27 मार्च के सरबीन से जावेद चौधरी का सलाम। अमेरिकी सदर के ईरान से मुतल्लक एक के बाद एक मुतनाज़ा बयानात। एक तरफ ईरानियों को बेकार, जंगजू लेकिन जबरदस्त मुज़ाकरातकार करार दिया, तो दूसरी जानब यह दावा भी किया कि ईरान ने आब नाए हुर्मुज़ से गुजरने वाले 10 ऑयल टैंकर्स को, जिन पर पाकिस्तानी झंडे लहरा रहे थे, बतौर तोहफा गुजरने की इजाज़त दी। सदर ट्रंप ने मजीद कहा कि ईरान ने तवानाई के मंसूबों पर हमले 7 दिन के लिए मौखर करने की दरख्वास्त की थी। ताहम उनके बकौल उन्होंने ईरान के पावर प्लांट्स की तबाही का मंसूबा 10 दिन के लिए मौखर कर दिया है। इन बयानात के साथ ही सदर ट्रंप ने बरतानिया के वजीर आजम पर भी तनकीद करते हुए कहा कि आपका बहुत शुक्रिया, जहमत ना करें, हमें अब आपकी जरूरत नहीं। The UK say that we'll send, this is 3 weeks ago, we'll send our aircraft carriers, which aren't the best aircraft carriers, by the way. They're toys compared to what we have. But we'll send our aircraft carrier when the war is over. I said, oh, that's wonderful. Thank you very much. Don't bother. We don't need it. सदर ट्रंप के खसूसी एलची स्टीव विटकॉफ का कहना है कि अमेरिका ने 15 नुकाती मंसूबा पाकिस्तान के जरिए ईरान तक पहुंचाया है। That we have, along with your foreign policy team, presented a 15-point action list that forms the framework for a peace deal. This has been circulated through the Pakistani government. वॉल स्ट्रीट जर्नल ने रिपोर्ट किया कि सदर ट्रंप मशरक़ वुस्ता में मजीद 10,000 फौजी भेजने पर गौर कर रहे हैं, जबकि ईरानी मीडिया का कहना है कि तेहरान ने अमेरिका के 15 नुकाती अमन मंसूबे का जवाब दे दिया है। शुमाली इसराइल में मिसाइल हमले में एक शख्स हलाक, जबकि लबनान की सरकारी मीडिया का कहना है कि अब तक 1100 से ज्यादा अफराद हलाक हो चुके हैं। इसराइल का ईरान के शहर बंदर अब्बास में एक रिहायशी इमारत पर भी हमला। 15 शराइत, 5 मुतालबात, फिर भी मुज़ाकरात क्यों नहीं हो रहे? ब्यूरोक्रेट बोला, इससे शक ये पड़ता है कि अमेरिका दरअसल ये मुज़ाकरात करना नहीं चाहता, वो सिर्फ वक्त मांग रहा है, क्योंकि उनके जितने इंटरसेप्टर्स थे, एक ड्रोन पे ईरान के, एक मिसाइल पे कई इंटरसेप्टर ज़ाया हो चुके हैं। पाकिस्तान की ईरान अमेरिका सालसी को इंडिया में कैसे देखा जा रहा है, जानेंगे शकील अख्तर से। जयशंकर ने पाकिस्तान की सालिसी की अहमियत से इनकार करते हुए कहा कि ये तो पाकिस्तान अशरों से करता आया है। उन्होंने कहा कि इंडिया ब्रोकर मुल्क नहीं बनना चाहता। दुनिया की दीगर अहम खबरें भी आज के सैरबीन में शामिल रहेंगी। ये भी जानेंगे कि कैसे पता चला कि इंसान और कुत्ते की दोस्ती 15,000 साल पुरानी है। मजीद ये भी कि भारत के उत्तर अखंड के देहात में खामोशी का राज क्यों है, और ये भी जानेंगे कि 80% बीनाई से महरूम शाइस्ता ने इंडियन सिविल सर्विस में कैसे कामयाबी हासिल की। इसके अलावा मजीद खबरें और तज्जिए भी आज के सैरबीन का हिस्सा रहेंगे, मगर हमेशा की तरह पहले अहम आलमी खबरों का खुलासा। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप का कहना है कि 28 फरवरी को जंग के आगाज के बाद से अमेरिका ने ईरान की फौजी सलाहियतों को उस हद तक निशाना बनाया है जो पहले बहुत कम लोगों ने देखा होगा। सदर ट्रंप का वाशिंगटन में ईरान के हवाले से काबीना के इजलास में कहना है कि अमेरिका ने ईरान की बहरिया और फिजाइया को मुकम्मल तौर पर खत्म कर दिया है और ईरान के 90% के करीब मिसाइल लॉन्चर्स और शायद 90% से ज्यादा मिसाइल भी तबाह कर दिए गए हैं। ट्रंप का मजीद कहना है कि ईरान मुआहदा करने की भीख मांग रहा है, वो बेकार जंगजू लेकिन जबरदस्त मुज़ाकरातकार हैं। Because they didn't make a deal and because they're sick people. They're really sick. They're really sinister sick people. And if anybody thinks it was okay to have a group of people like this to have nuclear capability, nuclear weapons, and if we didn't attack with the B-2 bombers, they would have had a nuclear weapon within 2 weeks of that, maybe 4 weeks. But between 2 and 4 weeks, they were planning to have a nuclear weapon. If we didn't hit them at that time with the B-2 bombers, and one of the great air raids in history, maybe the greatest. अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने व्हाइट हाउस में काबीना के इजलास से खिताब करते हुए एक मरतबा फिर बरतानिया के वजीर आजम केयर स्टार्मर पर तनकीद करते हुए कहा कि बरतानिया ने 3 हफ्ते पहले तैयारे भेजने की पेशकश की थी। ये वो वक्त था जब जंग पहले ही खत्म हो चुकी थी। उन्होंने कहा, मैंने उन्हें कहा कि ओह ये बहुत अच्छा है,
आपका बहुत शुक्रिया, जहमत ना करें, हमें अब इसकी जरूरत नहीं। The UK say that we'll send, this is 3 weeks ago, we'll send our aircraft carriers, which aren't the best aircraft carriers, by the way. They're toys compared to what we have. But we'll send our aircraft carrier when the war is over. I said, oh, that's wonderful. Thank you very much. Don't bother. We don't need it. इसके बाद ट्रंप कहते हैं कि बरतानिया के तैयारे इतने बेहतरीन नहीं हैं, वो हमारे मुकाबले में खिलौनों जैसे हैं। आबनाए हुर्मुज के हवाले से सदर का कहना था कि अगर अमेरिका और ईरान दुरुस्त मुआहदा कर लेते हैं तो ये अहम बहरी तिजारती गुजरगाह दोबारा खोल दी जाएगी। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने दावा किया कि ईरान ने आबनाए हुर्मुज से 10 ऑयल टैंकर्स को खैर सगाली की अलामत के तौर पर गुजरने की इजाजत दी है। जुमेरात को काबीना के इजलास के दौरान सदर ट्रंप का यह भी कहना था कि ईरान ने आबनाए हुर्मुज से 10 टैंकर्स को गुजरने की इजाजत बतौर तोहफा यह जाहिर करने के लिए दी कि वो मुज़ाकरात के लिए संजीदा है। ख्याल रहे अमेरिकी सदर का कहना है कि उनके ईरान के साथ मुज़ाकरात जारी हैं, ताहम ईरान ने इस दावे की तरदीद की है। दूसरी जानिब ट्रंप के नुमाइंदा खसूसी स्टीव विटकॉफ और पाकिस्तान के वजीर खारजा इसाक डार दोनों ही इस बात की तस्दीक कर चुके हैं कि जंग बंदी के लिए 15 नुकाती अमरीकी मुजव्वज़ा मंसूबा इस्लामाबाद के जरिए तेहरान भेजा गया है। ईरान ने गुज़िश्ता रोज इस मंसूबे पर मनफी रद्द-ए-अमल दिया था और उसके सरकारी मीडिया की जानिब से जंग बंदी के लिए 5 शराइत रखी गई थी। ताहम ट्रंप जुमेरात को एक बार फिर मुज़ाकरात पर इसरार करते हुए नजर आए। They were loaded up with oil right through, and I said, well, I guess they were right, and they were real, and I think they were Pakistani flagged, and I said, well, I guess we're dealing with the right people, and actually, they then apologized for something they said, and they said, we're going to send 2 more boats. अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने दावा किया कि ईरान ने उनसे एनर्जी प्लांट्स पर हमले 7 दिनों के लिए मौखर करने का कहा था, ताहम उन्होंने तेहरान को 10 दिन दिए और वो यानी ईरान बहुत शुक्रगुजार है। फॉक्स न्यूज से फोन पर बात करते हुए अमेरिकी सदर का कहना था कि ईरान से अच्छी बातचीत चल रही है। अमेरिकी सदर ने फॉक्स न्यूज के मेजबान को बताया कि उन्होंने यानी ईरान ने मेरे लोगों के जरिए मुझसे अच्छे तरीके से कहा, क्या हमें मजीद वक्त मिल सकता है? उन्होंने मुझसे 7 दिन मांगे थे और मैंने कहा मैं आपको 10 दिन देता हूं, क्योंकि उन्होंने मुझे जहाज दिए। आपको मालूम है ना, हमने 8 जहाजों की बात की थी, वो जिस तोहफे की मैंने बात की थी। ख्याल रहे इससे कबल काबीना के इजलास में ट्रंप ने कहा था कि ईरान ने तोहफतन 10 ऑयल टैंकर्स को आबनाए हुर्मुज से गुजरने की इजाजत दी है और उन ऑयल टैंकर्स पर पाकिस्तान के झंडे लहरा रहे थे। इससे उनका यह कहना था कि साबित होता है कि हम संजीदा लोगों से मुज़ाकरात कर रहे हैं। ख्याल रहे ईरान ने अमेरिका के साथ मुज़ाकरात की तरदीद की है। मशरक़े वुस्ता के लिए अमरीकी सदर के एलजी स्टीव विटकॉफ का कहना है कि अमन मुआहदे के लिए अमरीका ने 15 नकाती मंसूबा मुरतब किया है, जिसे सालसी का किरदार अदा करने वाली पाकिस्तानी हुकूमत के जरिए ईरान तक पहुंचाया गया है। ये पहला मौका है कि अमरीकी इंतजामिया की जानिब से बाज़ाबिता तौर पर पाकिस्तान का नाम लेते हुए ये कहा गया है कि पाकिस्तान अमरीका और ईरान के दरमियान सालसी में अहम किरदार अदा कर रहा है। That we have, along with your foreign policy team, presented a 15-point action list that forms the framework for a peace deal. This has been circulated through the Pakistani government. अमरीकी सदर के एलजी स्टीव विटकॉफ का मजीद कहना था कि यह हसास सिफारती मामला है जिसे खुफिया रखा गया है। उनका मजीद कहना था कि मुआहिदा होने के अच्छे इम्कानात हैं और अगर ऐसा हो जाता है तो ये ईरान और खित्ते और बल्कि दुनिया भर के लिए अच्छा होगा। उन्होंने मजीद कहा कि हम देखेंगे कि मामलात किस तरफ जाते हैं और आया हम ईरान को ये बावर करा सकते हैं कि ये एक फैसला कुन मोड़ है जहां उनके पास मजीद तबाही और हलाकत के सिवा कोई बेहतर मुतबादल नहीं। हमारे पास मजबूत इशारे हैं कि ये मुमकिन है। That this is a possibility, and if a deal happens, it will be great for the country of Iran, for the entire region, and the world at large. दूसरी जानिब अमरीकी जरीदे वॉल स्ट्रीट जर्नल ने रिपोर्ट किया है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप मशरक़े वस्ता में मजीद 10,000 फौजी भेजने पर गौर कर रहे हैं। रिपोर्ट में कहा गया है कि मुमकिना तैनाती का मकसद सदर ट्रंप को मजीद फौजी ऑप्शंस फराहम करना है, हालांकि वो तेहरान के साथ मुज़ाकरात को भी अहमियत दे रहे हैं। रिपोर्ट में बताया गया है कि इस फोर्स में मुमकिना तौर पर इन्फेंट्री और बख्तर बंद गाड़ियां शामिल होंगी।
ये फौज उन 5,000 अमरीकी मैरीन्स के अलावा होंगे जो पहले ही खित्ते के मुख्तलिफ ममालिक में तैनात हैं। ताहम ये वाज़ेह नहीं है कि नए आने वाले फौजियों को कहाँ तैनात किया जाएगा। दूसरी जानब ईरान के पासदाराने इनकलाब से वाबस्ता तस्नीम न्यूज़ एजेंसी का कहना है कि तेहरान ने अमरीका के 15 नुकाती अमन मंसूबे का जवाब दे दिया है और अब इसे अमरीका के जवाब का इंतजार है। एक बाखबर ओहदेदार का हवाला देते हुए तस्नीम न्यूज़ एजेंसी का कहना है कि ईरान की जानिब से रखी गई शराइत में मुतालबा किया गया है कि दुश्मन की जारहियत और कत्ल गारत की कार्रवाइयां बंद की जाएं। ऐसे हालात को यकीनी बनाया जाए कि जंग दोबारा ना हो। हरजाना और जंगी मुआवजे का वाज़े तौर पर तयन होना चाहिए और इसकी जमानत दी जाए। खित्ते में ईरान के इत्तेहादियों और प्रॉक्सियों का हवाला देते हुए कहा गया है कि तमाम महाजों और खित्ते में मज़ाहमती ग्रुपों के खिलाफ कार्रवाइयां खत्म की जाएं। ईरानी ओहदेदार ने तस्नीम न्यूज़ एजेंसी को यह भी बताया है कि आबनाए हुर्मुज़ पर ईरान की खुद मुख्तारी उसका फितरी और कानूनी हक है। इसराइल की इमरजेंसी सर्विस का कहना है कि शुमाली इसराइल के इलाका नहरिया में एक मिसाइल हमले में एक शख्स हलाक हो गया है। इमरजेंसी सर्विस के मुताबिक हमले के बाद मजीद 25 अफराद को हस्पताल मुंतकिल किया गया है और एक 50 साल शख्स को मिसाइल का टुकड़ा लगने से पसलियों में जख्म आया है। उनके मुताबिक 13 अफराद इस हमले में मामूली जख्मी हुए हैं जबकि 11 अफराद में इज़्तिराब की अलामात नजर आई हैं। इसराइली मीडिया के मुताबिक ये मिसाइल लेबनान से फायर किया गया था। लेबनान के सरकारी मीडिया के मुताबिक मशरक़ वस्ता में जंग की शुरुआत के बाद से अब तक 1116 अफराद हलाक हो चुके हैं। नेशनल न्यूज़ एजेंसी ने डिजास्टर रिस्क मैनेजमेंट डिपार्टमेंट का हवाला देते हुए कहा है कि लेबनान में इस वक्त 1,36,262 अफराद बेघर हो चुके हैं और 3,229 लोग जख्मी हैं। इसराइली डिफेंस फोर्सेस IDF का कहना है कि इसराइली फिजाइया ने गुज़िश्ता रोज मगरबी ईरान में लॉन्च साइट्स पर तकरीबन 20 हमले मुकम्मल किए हैं। एक्स पर अपने एक पोस्ट में IDF का कहना था कि उसके फिजाइया ने उन मुकामात पर 70 बॉम्ब गिराए और ये मुकामात बैलिस्टिक मिसाइलों को लॉन्च करने और फिजाई दिफाई निज़ाम को महफूज रखने के लिए इस्तेमाल हो रही थी। बयान में मजीद कहा गया है कि इन मुकामात पर फौजी एहलकारों का भी खात्मा कर दिया गया है और इसराइली फिजाइया बिला तात्तुल ईरानी हुकूमत की बैलिस्टिक मिसाइल सलाहियतों पर हमले कर रही है। एक तस्दीक शुदा वीडियो में देखा जा सकता है कि ईरान के साहली शहर बंदर अब्बास में एक फिजाई हमले के बाद एक कसीरुल मंजिला रिहायशी इमारत मलबे का ढेर बन चुकी है। मुकामी हुकाम का कहना है कि एक लड़ाका तियारे ने इस इमारत को निशाना बनाया है और एक ओहदेदार का कहना है कि इस हमले में 3 अफराद हलाक हुए हैं। ईरान अब भी तकरीबन मुकम्मल इंटरनेट बंदिश का शिकार है, लेकिन कुछ लोग स्टारलिंक के सैटेलाइट इंटरनेट और दीगर तरीकों के जरिए इसे इस्तेमाल करने में कामयाब हो रहे हैं, लेकिन उन्हें इसकी भारी कीमत भी चुकाना पड़ रही है। ईरान में स्टारलिंक डिवाइस का इस्तेमाल या इसे अपने पास रखने पर 2 साल तक कैद की सजा हो सकती है और हुकाम इसके खिलाफ क्रैकडाउन करने की कोशिशें कर रहे हैं। अपनी ताज़ा कोशिशों के दौरान वस्ती सूबे यज़्द के पुलिस कमांडर ने कहा है कि उन्होंने 6 ऐसे आलात बरामद किए हैं और मशकूक अफराद के 61 बैंक अकाउंट्स मुंजमद किए हैं। ईरान की वजारत इंटेलिजेंस ने 17 मार्च को कहा था कि उसने अब तक स्टारलिंक की सैकड़ों डिवाइसेस अपने कब्जे में ली हैं। हालिया ईरान के दरमियान मुज़ाकरात के बारे में मुतज़ाद इतलात और दावे सामने तो आ रहे हैं। सदर ट्रंप कह रहे हैं कि ईरान डील के लिए बेताब है, जबकि ईरान कहता है कि ऐसा करना शिकस्त तस्लीम करने के बराबर होगा। तफसील देखिए समीद ककरों की इस रिपोर्ट में। डोनाल्ड ट्रंप का इसरार है कि मशरिक़ वस्ता में तनाज़ा ख़त्म करने के लिए ईरान के साथ मुज़ाकरात हो रहे हैं। गुज़िश्ता रात वाशिंगटन DC में एक तकरीब में उन्होंने कहा कि ईरानी क़यादत इसका एतराफ़ करने से बहुत ज़्यादा डरी हुई है और वैसे वो मुज़ाकरात कर रहे हैं और वो डील करने के लिए बेताब हैं, लेकिन वो ये कहने से डरते हैं क्योंकि उन्हें लगता है कि उनके अपने ही लोग उन्हें मार देंगे। उन्हें ये भी डर है कि वो हमारे हाथों मारे जाएंगे। ईरान ने इसकी सख्ती से तरदीद की है। उनकी मज़ाहमत ने उनके दुश्मनों को हैरान कर दिया है और ईरानी हुकूमत का इसरार है कि मुज़ाकरात की कोई भी बात शिकस्त तस्लीम करने के बराबर है। ईरान का कहना है कि जंग उसकी शराइत पर ख़त्म होगी, डोनाल्ड ट्रंप की नहीं। मैं वसूख से कहता हूं कि अमेरिका के साथ कोई मुज़ाकरात या बातचीत नहीं हुई है। ताहम हालिया दिनों में अमेरिकियों ने मुख्तलिफ ज़राए से पैगामात भेजना शुरू किए हैं। तेल अवीव ईरानी हमलों की जद में आया है, फिर भी इजराइल की हुकूमत इस वक्त तक जंग रोकने का कोई इरादा नहीं रखती।
ان کا کہنا ہے کہ جب تک ایران مکمل شکست قبول نہ کر لے اور خطے میں اپنے اتحادیوں سے تعلقات منقطع نہ کر لے وہ حملے کرتے رہیں گے۔ اس دوران مزید ہزاروں امریکی فوجی مشرق وسطی جا رہے ہیں۔ ان میں ایلیٹ 82 ایئربورن ڈویژن کے پیراٹروپرز بھی شامل ہیں۔ اس سے امریکی زمینی حملے کے بڑھتے ہوئے امکانات دکھائی دے رہے ہیں۔ ایسا سمجھا جا رہا ہے کہ امریکہ ممکنہ طور پر ایران کے آئل ہب خرگ آئی لینڈ پر اپنی فوج کو اتارنے کی کوشش کر سکتا ہے۔ تیل اور گیس کی سپلائی کا اہم رستہ آبنائے ہرمز چند جہازوں کے علاوہ سب کے لیے بند ہے۔ اس کی وجہ سے ایندھن کی قیمتوں میں اضافہ ہوا ہے، یہاں تک کہ امریکی پوسٹل سروس نے پارسل کی ترسیل پر 8% سرچارج لگانا شروع کر دیا ہے۔ تنازع ختم کرنے کے لیے ایران کی شرائط میں سے ایک اس اہم آبی گزرگاہ پر اپنی خود مختاری تسلیم کروانا ہے۔ امریکہ ایران کی ایٹمی تنصیبات کو مکمل طور پر ختم کرنے پر اصرار کر رہا ہے، اور اس تنازع کے تقریباً 4 ہفتے گزرنے کے بعد کشیدگی میں فوری کمی کی کوئی بھی امید تیزی سے ختم ہوتی ہوئی دکھائی دے رہی ہے۔ اس بارے میں مزید بات کرنے کے لیے پاکستان سے ہمارے ساتھ موجود ہیں سابق سیکریٹری داخلہ اعزاز چودھری۔ چوہدری صاحب، اس وقت جنگ سے زیادہ لوگوں کی توجہ سفارتکاری پر ہے، ڈپلومیسی پر ہے، مذاکرات ہونے اور نہ ہونے پر ابہام پایا جاتا ہے۔ آپ ذرا یہ ڈپلومیسی کی آسان زبان میں ہمیں بتائیں کہ یہ جو ساری نظریں سفارتکاری پر ہیں تو کیا ہونے جا رہا ہے؟ دیکھیں، جب سفارتکاری فیل ہوتی ہے تو جنگ شروع ہو جاتی ہے، اور جب جنگ ختم ہونے لگتی ہے تو سفارتکاری کا آغاز ہو جاتا ہے۔ جنگ کیوں ختم ہونے لگتی ہے؟ اس وقت ہوتی ہے جب ایک فریق کمزور پڑتا دکھائی دے۔ اب اس وقت ہوا یہ کہ ایران اس طرح ان کی نہ حکومت گری اس طریقے سے، نہ ہی انہوں نے گھٹنے ٹیکے جس کی توقع امریکہ اور اسرائیل کر رہے تھے، بلکہ انہوں نے ترکی بترکی جواب دیا، اور ان کی کاسٹ، ان کی قیمت اتنی بڑھ گئی کہ اب وہ خود انیشیٹو لے رہے ہیں۔ ان کی بات پر مت جائیے، انہوں نے باتیں تو آپ کو پتہ ہے ڈونلڈ ٹرمپ صاحب جو ہیں وہ ہر وقت یہی کہتے ہیں کہ جی ہم نے ان کو ختم کر دیا ہے، لیکن حقیقت آن گراؤنڈ یہ ہے کہ وہ موجود ہیں اور کھڑے ہیں، اور ایران سے اب وہ امریکہ بات چیت کرنا چاہتا ہے، اس کا اندیا دے رہا ہے، اس کے ثبوت بھی دے رہا ہے۔ مثال کے طور پر انہوں نے ان کے وزیر خارجہ اور ایک اور صاحب پر سے جو انہوں نے ان کو لسٹ بنائی تھی ہٹ لسٹ میں سے ہٹایا ہے، جس کا مطلب یہ ہے کہ وہ کرنا چاہتے ہیں۔ لیکن کیا وہ مذاکرات پاکستان میں ہوں گے یا ترکی میں ہوں گے یا مصر میں ہوں گے یا ہوں گے بھی نہیں، یہ ابھی قبل از وقت ہے۔ اس میں کوئی شک نہیں ہے کہ پاکستان ان تمام ثالثوں میں سے سب سے زیادہ معتبر نام اس لیے بن گیا ہے کیونکہ پاکستان کی ایران کے اندر بھی ایک عزت بنی ہے، اور یہ عزت آج سے نہیں بنی، یہ پچھلے سال 12 روزہ جنگ کے دوران بھی جب اقوام متحدہ کی سیکیورٹی کونسل میں ہمارے مندوب نے ایران کے خلاف جارحیت کی باقاعدہ مذمت کی، چین اور روس کے علاوہ، تو پھر آپ نے دیکھا کہ پوری پارلیمنٹ میں ایران کی تشکر کے پہلی بار نعرے لگ گئے پاکستان کے لیے۔ اس دفعہ بھی کچھ ایسا ہی ہوا، اور ان کے وزیر خارجہ اراغچی نے باقاعدہ ایک ٹویٹ پاکستان کے لیے جاری کیا جب پاکستان نے اقوام متحدہ کی سیکیورٹی کونسل میں ایک بار پھر اس قرارداد کی حمایت کی جس میں ایران پہ جارحیت کی مذمت کی گئی تھی۔ گویا پاکستان کے ایران کے ساتھ بھی کریڈیبلٹی ہے، سعودی عرب کے ساتھ ہمارا ایگریمنٹ ہے، باقی گلف خلیجی ریاستوں کے ساتھ بھی ہماری عزت ہے، امریکہ کے ساتھ بھی پچھلے سال مئی 2025 کے بعد سے ایک اچھا ریپو بنا ہوا ہے۔ مجھے نہیں پتا وہ کتنی دیر چلتا ہے، لیکن ابھی تک وہ ریپو قائم ہے۔ گویا تمام جو فریق ہیں وہ سب کے سب پاکستان کو اس قابل جانتے ہیں کہ پاکستان امن کے لیے کام کر رہا ہے۔ اعزاز صاحب، یہ میں آپ سے ایگری کرتا ہوں، ٹرمپ نے تو اب 5 دن کی بجائے 10 دن کے لیے ہالٹ کیا ہے، مگر لوگ یہ جاننا چاہتے ہیں کہ مذاکرات کیوں نہیں ہو رہے۔ دی کویسچن از دس کہ ڈیلیگیشنز کیوں نہیں پہنچے اور مذاکرات کیوں نہیں ہوئے، کیونکہ یہ تو سب کو نظر آ گیا کہ ٹرمپ مذاکرات کرنا چاہتے ہیں۔ 15 نکات بھی آ گئے، 6 مطالبات بھی آ گئے، بٹ ایوری بڈی واز ایکسپیکٹنگ کہ اب ٹیبل سج جائے گا۔ وہ ٹیبل نہیں سجی، یہ کب تک سجے گی بھی یا نہیں؟ دیکھیں، ابھی تو دونوں فریقوں نے اپنی جو انگریزی میں کہتے ہیں نا میکسملسٹ پوزیشن جو ہے، یعنی جو ان کی سب سے زیادہ مرغوب ان کی پوزیشن تھی، وہ واضح کر دی ہے۔
امریکہ نے کہہ دیا ہے کہ جناب یہ ہو جائے، یہ ہو جائے، یہ ہو جائے، اسٹریٹ آف ہرمز خالی کر دیں، یہ کر دیں، اور ایران نے بھی ان کے اوپر اسی قسم کی شرائط عائد کر دی ہیں کہ جی آپ ہمیں ہرجانہ دیجئے، آپ اپنے بیسز یہاں سے اٹھا لیجئے۔ اب دونوں فریق نے کو ایک دوسرے کی کنوے ہو گئی ہے کہ جی ہماری میکسیملسٹ پوزیشنز ہیں، لیکن ابھی رعایت دینے کو کوئی فریق تیار ابھی نہیں ہے، اور اس سے شک یہ پڑتا ہے کہ امریکہ دراصل یہ مذاکرات کرنا نہیں چاہتا، وہ صرف وقت مانگ رہا ہے، کیونکہ ان کے جتنے انٹرسیپٹرز تھے، ایک ایک ڈرون پہ ایران کے، ایک ایک میزائل پہ کئی انٹرسیپٹر ضائع ہو چکے ہیں، اور وہ انٹرسیپٹر خلیجی ریاستوں نے بھی استعمال کیے ہیں اور اسرائیل نے بھی استعمال کیے ہیں، تو چنانچہ ان کو تھوڑا میرے خیال میں وقت درکار ہے، ورنہ یہ کیوں بات چیت کی بات کریں۔ اب ایران کے پاس چونکہ لگتا ہے ان کے اس عزم سے، ان کے اعتماد سے یہ لگتا ہے کہ ان کے پاس وہ میزائل اور ڈرونز کا ذخیرہ ابھی موجود ہے جو ختم نہیں ہوا، اور اسی طرح لگتا یہ بھی ہے کہ ایران کو اس چین اور روس کی مدد بھی خوب شامل حال ہے، تو گویا ایران اس وقت زیادہ پر اعتماد نظر آ رہا ہے، اس لیے وہ کہتا ہے میں آپ کی شرائط پر بات چیت کیوں کروں، میز ایسی کیوں سجاؤں جس میں آپ کی یہ شرائطوں جو مجھے قطعاً منظور نہیں، اس لیے یہ میز پر ابھی بیٹھ نہیں رہے جب تک کوئی ایسا اندیہ نہیں دیتا ایک فریق کہ ہاں جی ٹھیک ہے ہم کچھ اپنی شرائط نرم کرنے کو تیار ہیں، وہ اس وقت تک میرا خیال ہے وہ میز نہیں سجے گی۔ جی اعزاز چودھری، ہم سے بات کرنے کا شکریہ۔ انڈین میڈیا کے مطابق انڈین وزیر خارجہ جے شنکر نے ایک بند کمرہ اجلاس کے دوران کہا ہے کہ انڈیا پاکستان کی طرح بروکر ملک نہیں بننا چاہتا۔ انڈین وزیر خارجہ کے اس بیان پر پاکستان کی وزارت خارجہ کا رد عمل بھی سامنے آیا، جس میں دفتر خارجہ کے ترجمان طاہر اندرابی نے کہا کہ ایسے غیر سفارتی بیانات گہری مایوسی اور جھنجھلاہٹ کی عکاسی کرتے ہیں۔ امریکہ اور اسرائیل کی ایران پر جنگ سے متعلق مذاکرات میں پاکستان کی حمایت کو انڈیا نے کیسے دیکھا ہے؟ تفصیل کے ساتھ دلی سے شکیل اختر۔ اس جنگ کو ختم کرانے کے لیے امریکہ اور ایران کے درمیان پاکستان کے ثالثی کے کردار کو یہاں انڈیا میں ایک سفارتی دھچکے کے طور پر دیکھا جا رہا ہے۔ بدھ کو اپوزیشن جماعتوں کے ارکان پارلیمان کی میٹنگ میں کئی ارکان نے وزیر خارجہ ایس جے شنکر سے کہا کہ انڈیا نے اپنی پالیسیوں کے سبب ایران جیسے دوست ملک کے ساتھ اپنا اثر و رسوخ کھو دیا ہے۔ وہیں دوسری جانب امریکہ ایران سے جنگ ختم کرانے کے لیے پاکستان کی ثالثی کا سہارا لے رہا ہے۔ جے شنکر نے پاکستان کی ثالثی کی اہمیت سے انکار کرتے ہوئے کہا کہ یہ تو پاکستان اشروں سے کرتا آیا ہے۔ انہوں نے کہا کہ انڈیا بروکر ملک نہیں بننا چاہتا۔ ان کا کہنا تھا کہ اگر پاکستان کی ثالثی انڈیا کی پالیسی کی ناکامی ہے تو ایسا پہلے بھی ہو چکا ہے۔ انڈیا میں سرکردہ سابق سفارتکار اور سیاسی مبصرین کا خیال ہے کہ انڈیا نے اس جنگ میں جو پالیسی اختیار کی ہے اس سے اس کی سفارتی ساکھ کو نقصان پہنچا ہے۔ ان کا یہ بھی کہنا ہے کہ جنگ سے محض 2 دن پہلے مودی کے اسرائیل کے دورے سے بھی انڈیا کو نقصان پہنچا ہے۔ سیاسی تجزیہ کاروں کا خیال ہے کہ تہران تک پہنچنے کے لیے پاکستان کا واشنگٹن کے ایک معتبر ثالث کے طور پر ابھرنا پاکستان کی بڑھتی ہوئی سفارتی اور علاقائی طاقت کا عکاس ہے۔ مبصرین کا خیال ہے کہ اگر اس پیچیدہ جنگ میں پاکستان کی ثالثی کامیاب ہو گئی تو بین الاقوامی سطح پر پاکستان کی حیثیت بہت بڑھ جائے گی۔ اور اب غضنفر حیدر ایک نظر ڈال رہے ہیں دیگر عالمی خبروں پر۔ گوگل اور میٹا نے کہا ہے کہ وہ امریکی عدالت کے اس فیصلے کے خلاف اپیل دائر کریں گے جس میں ان کی سوشل میڈیا ایپس کو ایک نوجوان لڑکی کی ذہنی صحت کو نقصان پہنچانے کا ذمہ دار قرار دیا گیا ہے۔ کیلیفورنیا میں جیوری نے ان کمپنیوں کو حکم دیا کہ وہ کیلی نامی لڑکی کو $60 لاکھ ہرجانہ ادا کریں۔ یہ ہرجانہ اس کی بچپن میں انسٹاگرام اور یوٹیوب کی لت کی وجہ سے دیا گیا۔ جیوری نے فیصلہ دیا کہ ان کی پیرنٹ کمپنیوں نے جان بوجھ کر برا سلوک کیا، ظلم کیا یا دھوکہ دیا۔ نیپال میں کمیشن نے سابق وزیر اعظم کے خلاف مقدمہ چلانے کی سفارش کی ہے کیونکہ وہ گزشتہ ستمبر میں ہونے والے مظاہروں میں لوگوں کی ہلاکتیں روکنے میں ناکام رہے۔ کمیشن کے مطابق وزیر اعظم کے پی شرما نے کئی گھنٹوں تک ہونے والی فائرنگ کو روکنے کے لیے کوئی قدم نہیں اٹھایا، جس میں کم از کم 19 نوجوان مظاہرین مارے گئے تھے۔ ان مظاہروں میں مجموعی طور پر 76 لوگ ہلاک اور 2500 سے زیادہ زخمی ہوئے تھے، جس کے بعد کے پی شرما کی حکومت ختم ہو گئی۔
شمالی کوریا اور بیلاروس نے بیلاروس کے صدر کے پیونگ یانگ دورے میں دوستی اور تعاون کے ایک معاہدے پر دستخط کیے ہیں۔ شمالی کوریا کے رہنما کم جونگ ان نے صدر الیگزینڈر لوکاشنکوف کا شاندار تقریب میں استقبال کیا۔ یہ ان کا شمالی کوریا کا پہلا دورہ تھا۔ بیلاروس کے سرکاری میڈیا کے مطابق لوکاشنکوف نے کہا کہ دونوں ملکوں کو ایک دوسرے کی ضرورت ہے۔ بنگلہ دیش میں ایک بس دریا میں گر جانے سے کم از کم 24 افراد ہلاک ہو گئے ہیں اور کئی لوگ ابھی تک لاپتہ ہیں۔ یہ بس بدھ کے روز ایک فیری پر چڑھ رہی تھی کہ اچانک پدما دریا میں جا گری۔ حکام کے مطابق کچھ مسافر تیر کر محفوظ جگہ پہنچ گئے لیکن دوسرے بس میں پھنسے رہے۔ اب تک 20 سے زیادہ لاشیں نکالی جا چکی ہیں جن میں 5 بچے بھی شامل ہیں۔ ایک قدیم کتے کے جبڑے کی دریافت نے ان تمام اندازوں کو غلط ثابت کر دیا ہے کہ کتے انسانوں کے دوست کب بنے۔ ڈی این اے کے جدید تجزیے سے معلوم ہوا ہے کہ برطانیہ میں تقریباً 15,000 سال پہلے بھی کتے انسانوں کے ساتھ رہتے تھے اور ان کے وفادار ساتھی بن چکے تھے۔ یہ وہ زمانہ تھا جب بلیاں ابھی انسانوں کے گھروں میں داخل نہیں ہوئی تھی اور نہ ہی گائیں پالنے کا باقاعدہ رواج شروع ہوا تھا۔ پالب گوشت کی خصوصی تحقیقاتی رپورٹ پیش کر رہے ہیں سعد سہیل۔ یہ جبڑے کی ہڈی کا ایک چھوٹا سا ٹکڑا ہے لیکن یہ ایک بہت بڑی سائنسی دریافت ہے۔ جس جانور کی یہ ہڈی تھی وہ ہزاروں سال پہلے ان غاروں کے آس پاس گھومتا تھا۔ ہڈی پر کیے گئے نئے ٹیسٹوں نے جس کی ایک کاپی ہے حیران کن معلومات سامنے لائی ہیں۔ یہ معلومات اس جانور اور یہاں رہنے والے انسانوں کے تعلق کے بارے میں ہیں۔ یہ شاید دیکھنے میں کچھ خاص نہ لگے لیکن جبڑے کی ہڈی کے اس ٹکڑے نے کتوں اور انسانوں کے تعلق کے بارے میں ہمارے خیالات بدل دیے ہیں۔ جینیاتی تجزیے سے پتہ چلتا ہے کہ یہ دنیا کے پہلے پالتو کتوں میں سے ایک تھا جو 15,000 سال پہلے انسان کے ساتھ یہاں رہتا تھا۔ یہ اس اندازے سے ہزاروں سال پہلے کی بات ہے جتنا لوگ پہلے سمجھتے تھے۔ ہمارے پاس پتھر کے زمانے کے شکاری اور خوراک جمع کرنے والے لوگ تھے جو اس غار میں رہتے تھے۔ ڈاکٹر لوکس بروک ان سائنسدانوں میں شامل تھے جنہوں نے یہ دریافت کی۔ یہ نہ صرف ہماری سوچ سے پہلے کا ثبوت ہے بلکہ یہ مویشیوں، سوروں اور بھیڑیوں جیسے جانوروں کو پالنے کے آغاز سے بھی 6,000 سال پہلے کی بات ہے۔ بلیاں صرف 2,000 سال پہلے ہمارے گھروں میں آئیں۔ یہ کتے کے بچوں کی ٹوٹی ہوئی باقیات ہیں جو اسی زمانے کے آس پاس کی ہیں، لیکن یہ ترکی کے علاقے اناطولیہ میں ملی تھی جو یہاں سے 3,000 کلومیٹر سے بھی زیادہ دور ہے۔ تجزیے سے معلوم ہوا ہے کہ دونوں جگہوں کے کتے جینیاتی طور پر ایک جیسے تھے۔ اس کا مطلب ہے کہ ترکی کے کتے اپنے مالکوں کے ساتھ یورپ تک سفر کرتے رہے ہوں گے۔ کتے اور انسان ایک ساتھ سفر کر رہے تھے، وہ ایک ہی کھانا بھی بانٹ رہے تھے، ان کے درمیان بہت قربت، یعنی انسان کا سب سے اچھا دوست کم از کم 15,000 سال پہلے بھی اس کا دوست تھا۔ اگرچہ یہ ایک بڑی پیش رفت ہے لیکن ہمیں اب بھی پوری طرح یہ سمجھ نہیں آیا کہ کتے اور بھیڑیے پہلی بار کب اور کیسے الگ ہوئے، لیکن ڈی این اے کے تجزیے سے لگتا ہے کہ یہ عمل تقریباً 40,000 سے 15,000 سال پہلے کے درمیان ہوا ہے۔ یہ نئی تحقیق جو جریدے نیچر میں شائع ہوئی ہے یہ بتاتی ہے کہ پہلے کتوں اور پتھر کے زمانے کے انسانوں کی دوستی بہت گہری تھی اور یہ تقریباً ابتدا ہی سے موجود تھی۔ انڈیا کی شمالی ریاست اتراکھنڈ کے یوڈی گڑھوال جہاں کبھی ہر گھر میں چولہے جلتے تھے اور بچوں کے شور دور دور تک گونجتے تھے، وہاں آج بہت سے گاؤں خاموش خاموش نظر آتے ہیں۔ بعض علاقے نقل مکانی سے ایسے خالی ہو گئے ہیں کہ انہیں دیکھ کر گھوسٹ ولیج یا آسیب زدہ گاؤں کا گمان ہوتا ہے۔ تاہم حکومت کی جانب سے نقل مکانی کرنے والوں کو واپس لانے کی کوششیں کی جا رہی ہیں۔ یہ نقل مکانی کیوں ہوئی، جانیے آصف علی سے۔ جس دن شادی کر کے اس دن تو یہ گاؤں اتنا بڑھیا تھا، بہت اچھا لگتا تھا یہاں، اور اب تو ایسا لگ رہا ہے بالکل سن، مطلب کوئی نہیں، سب باہر چلے گئے۔ انڈیا کی شمالی ریاست اتراکھنڈ کے پہاڑ جہاں کبھی ہر گھر میں چولہے جلتے تھے اور بچوں کے شور دور دور تک گونجتے تھے، لیکن آج ان میں سے بہت سے گاؤں خاموش خاموش سے ہیں۔ پوڑی گڑھوال کے بعض علاقے نقل مکانی سے ایسے خالی ہو گئے ہیں کہ انہیں دیکھ کر گوسٹ ولیج یا آسیب زدہ گاؤں کا گمان ہوتا ہے۔ انہیں پھر سے آباد کرنے کی کوششیں کی جا رہی ہیں اور اس مقصد کے لیے 2 سرکاری اسکیمیں بنائی گئی ہیں۔ ایک ریاستی کمیشن کے مطابق
अगस्त 2025 तक 6000 से ज़्यादा लोग उत्तराखंड के देही इलाकों में वापस आए हैं। हाल ही में गढ़वाल के रुकने पार्लियामान अनिल बलोनी को लोगों से वापस आने की अपील करते हुए देखा गया है। जिस गांव में हमारे पुरखे चले, जिन पत्थरों पे, जिस गांव में जिन पत्थरों पर हमारे आबो अजदाद चले, वो गांव कैसे भूतिया हो सकता है। इसलिए हम सबको कोशिश करके अपने अपने गांव में घर बनाकर, अपने गांव में रजिस्ट्रेशन कराकर इन गांवों को बचाना है, इस रियासत को भी बचाना है। यही हमारी मुहिम है। इस मुहिम को लेकर हम लोग चल रहे हैं। धूर गांव में कभी तकरीबन 2 दर्जन खानदान आबाद थे, वहां अब सिर्फ निस्फ दर्जन कुंबे ही रह गए हैं। कुछ कोविड की वबा के दौरान गांव वापस आए, जबकि बहुत से बुजुर्ग अपने बच्चों का इंतज़ार कर रहे हैं जो रोज़गार की तलाश में बाहर चले गए हैं। 2020 में जब ये कोरोना टाइम स्टार्ट हुआ, पैंडेमिक आया, उसके बाद जब ये लगने लगा कि पैंडेमिक अभी रुकने नहीं वाला, तो उस कारणवश मैं मेरे होम टाउन आ गया, कोटद्वार। मेरी वाइफ गवर्नमेंट टीचर हैं, वो ऑलरेडी यहाँ पोस्टेड थी और उन्होंने मुझे सजेस्ट किया कि क्यों ना हम अपने दादाजी का जो ये पुश्तैनी घर है जो अब काफ़ी छूट चुका है, वीरान हो चुका है, क्यों ना उसको अब हम आबाद करें। जिस दिन शादी करके आया उस दिन तो ये गांव इतना बढ़िया था कि बहुत अच्छा लगता था। यहाँ बहुत परिवार थी, 22 परिवार थी, गांव में बहुत रौनक थी। और अब तो ऐसा लग रहा है बिल्कुल सुना गांव, मतलब कोई नहीं है कि सब बाहर चले गए, कुछ नहीं है रोजगार। यहाँ वो जंगली जानवर बहुत आते हैं। ताहम रियासती हुकूमत का दावा है कि अब लोग गांव वापस आ रहे हैं और खुद अपना काम कर रहे हैं। हमने जब 2018 में जब पहली बार सर्वे किया गया तो मालूम हुआ कि कई जगहों पर खातिरख्वाह नकल मकानी हुई है, जबकि कुछ जगहों पर इसमें कमी आई है। जब 2022 में दोबारा सर्वे किया गया तो पता चला कि जो लोग नकल मकानी कर रहे थे वो ज्यादातर जिले के अंदर, रियासत के अंदर थे। रियासत छोड़ने वालों की तादाद कम थी। दूसरी बात यह है कि कोविड के दौरान लाखों लोग वापस आए। रियासत भर में 3.5 लाख लोग अपने घरों को लौटे, जिनमें से बहुत से लोग वापस यहीं रह गए। हम इसे रिवर्स माइग्रेशन के तौर पर देख रहे हैं। वो लोग जो वापस रह गए वो बागबानी, बकरियां पालने और होम स्टे जैसे अपने कारोबार कर रहे हैं। पौड़ी ज़िले में ऐसे 1200 अफराद हैं। मुमकिन तौर पर 1200 से ज़्यादा हों। हमारे पास 2025 का डेटा है, 2026 का नहीं। इन दावों के बावजूद पौड़ी गढ़वाल में अब भी लोगों की वापसी के बजाय रोज़गार की तलाश में नकल मकानी के वाक़यात ज़्यादा हैं। कुछ गांव ऐसे हैं जहां अब कोई भी नहीं रहता। पोखरा ब्लॉक में भरतपुर ऐसा ही एक गांव है। गांव छोड़कर जाने वाले परवेश चंद्र संद्रियाल कहते हैं, ये देखियो हमारी पूरी हवेली आज खाली सुनी पड़ी हुई है, ये मकान सब खाली पड़े हुए हैं, सारे गांव खाली पड़ा हुआ है, जिसका रोना आज मुझे आता है क्योंकि हमारा बचपन यहीं पे बीता था। गांव के गांव खाली हो गए तेंदुए के कारण। मतलब जब से ये गुलदारों ने हमला करना शुरू किया तो यहाँ पे स्कूल भी टूट गई, बच्चे भी चले गए, किसी ने कहीं भी दे, किसी ने कहीं भी दे, कोई आज यहाँ पे है ही नहीं। उनके बरक्स कुछ लोग वापस आ रहे हैं और पांव जमाने की कोशिश कर रहे हैं। पौड़ी वापस आने वाली सविता रावत उनमें से एक हैं, जो सेब और कीवी की खेती के साथ साथ होम स्टे भी चला रही हैं। फिर 2018 में मैं यहाँ पर आई और मैंने ज़मीन सर्च करी, अपने लिए ज़मीन ली और फिर ऑर्गेनिक वेजिटेबल्स का काम स्टार्ट किया था। उसके बाद 1 साल मैंने वो किया, फिर मुझे समझ नहीं आया वो, तो मैंने कहा कि यहाँ पे एप्पल्स होते थे, बचपन में हमने देखे हुए हैं, तो फिर मैंने एप्पल्स पे काम किया यहाँ पे। और एप्पल के मेरे इस वक्त में 2000 प्लांट्स हैं लगभग, और कुछ 100 के करीब कीवी के प्लांट्स भी हैं, और अदर फ्रूट्स भी सारे ही लगाए हुए हैं मैंने लगभग। मैंने सोचा मुर्गी भी पाल ली जाए, जिससे कि एग्स हमें प्रोवाइड हो जाएं घर के। और होम स्टे मैंने लास्ट ईयर ही शुरू किया है, क्योंकि क्या होता है, फार्मिंग बहुत ज़्यादा पेड जॉब नहीं है, तो फिर होम साथ साथ में आपको इंटीग्रेटेड फार्मिंग करनी है। और होम स्टे भी इसीलिए स्टार्ट किया क्योंकि ये नया एक कॉन्सेप्ट है एग्रो टूरिज्म का, वो भी मैं स्टार्ट कर रही हूँ इसमें। पौड़ी के ये गांव अब सिर्फ खाली मकानों की कहानियां नहीं, बल्कि पहाड़ों की गुम होती दिलकशी की अफसुर्दा करने वाली दास्तान है।
सामीन, इंडिया का सिविल सर्विसेज इम्तिहान मुल्क के मुश्किल तरीन इम्तिहानात में से एक समझा जाता है, मगर हैरान कुन तौर पर 80% बीनाई से महरूम शाइस्ता परवीन ने इस इम्तिहान में शानदार कामयाबी हासिल की है। उन्होंने हर मुश्किल का मुकाबला करते हुए ये साबित किया कि हौसला, मेहनत और यकीन हो तो कोई रुकावट आपका रास्ता नहीं रोक सकती। इस इंटरव्यू में जानिए शाइस्ता परवीन की जद्दोजहद, चैलेंजेस और कामयाबी की कहानी। हर दिन सुबह से लेकर शाम तक एक चैलेंज ही रहता है। कभी आपको लगा है कि दिस सोसाइटी हैज़ बीन वेरी अनफेयर टू यू? मेरे स्कूल वालों ने कहा कि आप यहाँ नहीं पढ़ सकती हैं, आपको स्पेशल स्कूलिंग या ओपन लर्निंग सिस्टम में जाना चाहिए। जो वह नॉर्मल लोगों के लिए एक रूटीन होता है, वो हमारे लिए कहीं ना कहीं एक चैलेंज बन जाता है। हाल ही में इंडिया के टॉप लेवल सिविल एडमिनिस्ट्रेटिव सर्विस इम्तिहान के नताइज सामने आए। हर बार की तरह इस बार भी हज़ारों बच्चों ने इस सख्त मुकाबले में हिस्सा लिया था। जिन लोगों ने कामयाबी हासिल की वो बाकी तलबा के लिए इंस्पिरेशन और फ़ख्र का सबब बन जाते हैं। आज हमारे साथ ऐसी ही एक मुनफरिद शख्सियत मौजूद है, शाइस्ता परवीन। शाइस्ता जी 80% बीनाई से महरूम हैं। नीम बीनाई होने के बावजूद भी उन्होंने अपनी कामयाबी का झंडा बुलंद किया है। शाइस्ता जी, खुशामदीद आपको बीबीसी में। जी शुक्रिया, थैंक यू सो मच फॉर इनवाइटिंग। थोड़ा सा बताइए ये सफ़र कहाँ से शुरू हुआ था? मैं देखती थी कि जो IAS ऑफिसर्स हैं या IPS हैं तो उनके ऊपर बहुत ज़्यादा पावर है कि बिकॉज एट द स्ट्रोक ऑफ वन पेन वो बहुत सारी ज़िंदगियाँ बदल सकते हैं। और मैं एक वेमेन होने के साथ साथ एक डिसेबल वुमेन, तो वो एक एडेड डिसएडवांटेज आपके साथ लग जाता है। मैंने स्कूलिंग के टाइम से ही देखा था कि जो हमारी जॉइंट एजुकेशन की जॉइंट सेक्रेटरी थी तो वो बहुत ज़्यादा इम्पैक्ट डालती थी। तो फिर मुझे ऐसा कुछ करना था कि जैसे कि मैं इम्पैक्ट डालूँ, मैं उन बच्चियों की ज़िंदगियाँ बदलूँ। फिर हमने सिविल सर्विसेज प्रिपरेशन शुरू की 2022 से। 2023 में दिया, नहीं हुआ। 24 में दिया, इंटरव्यू तक पहुँचे, फिर नहीं हुआ। और 25 में हैं तो थैंक्स टू ऑलमाइटी एंड एवरीवन्स विशेस हम आज आपके साथ हैं। UPSC एस्पिरेंट्स जो रहते हैं उनको बहुत सारी बुक्स पढ़नी पड़ती है, नोट्स बनाने पड़ते हैं रेगुलरली, आपको करंट अफेयर्स पढ़ना पड़ता है। कैसे ये सब चीज़ें आप मैनेज करते थे? एक वो नॉर्मल स्टूडेंट के लिए अगर वो इतना बड़ा मुश्किल एग्ज़ाम है तो फिर व्हेन यू आर अ पर्सन विद अ डिसेबिलिटी तो वो और ज़्यादा वो हो जाती थी। तो आई यूज्ड टू, जो वीडियो लेक्चर्स होते थे तो मैं उन्हें बार बार सुनती थी, या फिर जो क्लासेस होती तो मैं उसको रिकॉर्ड करके फिर उसको बार बार सुनती थी, बिकॉज नोट मेकिंग आपके लिए बहुत ज़्यादा मुश्किल हो जाती है। आई थिंक post COVID online education has become a revolution and especially for the visually impaired. कभी कभार ये भी हो जाता है अक्सर कि जब आप बहुत सारे लेक्चर्स सुनते हैं इंसान बर्नआउट भी कभी फील करता है। डाइवर्ट के लिए आप क्या करते थे? मुझे लोगों से बातें करना बहुत पसंद है। ट्रैवल मुझे बहुत पसंद है। खाना खाना, अच्छा खाना खाना। खाने में आपको स्पेसिफिक चीज़ कौन सी ज़्यादा पसंद है? मैं दिल से एकदम हार्डकोर नॉन वेजिटेरियन हूँ और मुझे बिरयानी बहुत पसंद है और डिफरेंट टाइप्स ऑफ बिरयानी। मुझे डिफरेंट कुजीन्स ट्राई करना बहुत पसंद है। कभी आपको लगा है कि दिस सोसाइटी हैज़ बीन वेरी अनफेयर टू यू? सम पॉइंट इन टाइम हैज़ बीन अनफेयर टू मी। हम ये नहीं बोलेंगे कि सब कुछ रोज़ी रोज़ी रहा है, नहीं, क्योंकि मैं भुवनेश्वर जैसे शहर से आती हूँ। मेरे स्कूल वालों ने कहा कि आप यहाँ नहीं पढ़ सकती हैं, आपको स्पेशल स्कूलिंग या ओपन लर्निंग सिस्टम में जाना चाहिए। बट मेरी माँ कांस्टेंट एक सपोर्ट रही है मेरे लिए। उनको लगता था कि मेरी ज़िंदगी अगर बेहतरी की तरफ जा सकती है तो फिर वो सिर्फ मेन स्ट्रीम एजुकेशन और अच्छी तालीम और अच्छी पढ़ाई से ही जा सकती है, which was true. कुछ आपके बाकी इंटरव्यूज़ भी जब मैंने देखे तो आपने इस चीज़ को ये कहा है कि जो मेरा एक फ़िज़िकली जो चैलेंज है मैंने इसको कभी भी एज चैलेंज लिया ही नहीं है। किस तरीके से आपका अप्रोच रहा है? मुझे लगता है कि आप अपने ऊपर कितना फेथ रखते हो और आपके जो एकदम करीबी हैं वो आपको कैसे ट्रीट करते हैं। जैसे कि मैंने बोला कि मेरे घर पे कभी मुझे किसी ने डिसेबल की तरह ट्रीट ही नहीं किया है। रैदर मैं ही सबसे ज़्यादा जिम्मेदार थी घर में चीज़ों को संभालने के लिए। तो वो एक कॉन्फिडेंस आपको कहीं ना कहीं आपके अपने लोगों से ही आती है। आपकी लाइफ में अनसंग हीरो कौन है? मैं खुद।
جتنی ایڈورسٹیز آپ کو آتی ہے وہ آپ خود بخود وہ کرتے جاتے ہو. تو پھر میری لڑائی ہمیشہ میری خود سے رہی ہے, نہ کوئی سسٹم سے نہ کچھ سے. تو پھر مجھے اپنے آپ سے ہی وہ کرنی تھا. تو پھر انسنگ ہیرو میرے لیے تو میں خود ہی ہوں. اگر آپ کو موقع دیا جائے گا انڈیا کا جو بیوروکریسی اسٹرکچر ہے اس میں کوئی ایک چیز بدلنے کی, وہ کون سی چیز ہوگی؟ میں وہ عورتوں کے لیے اور خاص کر کے اپنی ڈسیبل کمیونٹی کی بچیوں کے لیے ضرور کچھ کرنا چاہوں گی تھرو بیوروکریسی. اکثر لوگ آپ سے کس چیز کے بارے میں صلاح لیتے ہیں, لائک آپ کو کس چیز کا ایکسپرٹی مانتے ہیں؟ ڈسیبل کمیونٹی میں تو بہت سارے پیرنٹس آتے ہیں, کیونکہ مین اسٹریم ایجوکیشن میں بچیوں کو یا بچوں کو لے کر آنا وہ بھی آج بھی کہیں نہ کہیں ایک اسٹرگل ہے. اسکولس لیتی نہیں ہیں, پرنسپلز یا ڈائریکٹرز منع کر دیتے کہ ہمارے پاس وہ ایکسیسیبلٹی نہیں ہے, ریزنیبل اکوموڈیشن نہیں ہے. تو یہ ایک بہت بڑا چیلنج ہے آج کے ٹائم پہ بھی. تو ہم پھر وہ پرنسپل کو یا ڈائریکٹر کو کال کر کے بولتے ہیں کہ آپ کا NOC جو نو آبجیکشن سرٹیفکیٹ ہے اسکول کا وہ خطرے میں آ جائے گا. یہ کیسے کر سکتے ہیں, کیونکہ گورنمنٹ کی جو RPWD ایکٹ 2016 ہے گائیڈ گائیڈ لائنس ہے کہ اٹس مینڈیٹری کی پرائیویٹ اسکولس یا گورنمنٹ اسکولس انکارپوریٹ کرے 5% ان دیئر سیٹس, جو کہ کوئی بھی اسکولس اکثر اسکولس نہیں فالو کرتی ہے رول. کوئی ایسی اسپیسیفک چیلنج جو مشکلات آپ کو آئے ہیں؟ ہر دن صبح سے لے کے شام تک ایک چیلنج ہی رہتا ہے. ایک چھوٹی سی ایگزامپل میں, جیسے کہ میں RCA میں خود تھی, تو RCA میں جو لائبریری تھا, لائبریری میں پڑھتی تھی, وہاں پہ ایکسیسیبل واش روم ہی نہیں تھا. تو جسٹ ٹو یوز اے سمپل واش روم یو ہیو ٹو گو آل دا وے ٹو مائی ہاسٹل. آپ کی طرف سے کوئی میسیج ان بچوں کے لیے جو سول سروس ایسپیرنٹ کے خواب دیکھتے ہیں اس کو پورا کرنے کے لیے, اور جب مایوس ہوتے ہیں نہیں بھی ہوتے, ان کے لیے کوئی آپ کی طرف سے میسیج؟ یہ ایگزام آپ کے ٹیسٹ ہے آپ کی کنسسٹنسی کا, آپ کے پیشنس کا. جو آپ دیکھتے ہو بار بار نہیں ہو رہا ہے تو پھر بھی آپ لگے رہتے ہو, تو آپ کو کنسسٹنٹ ہو کے رہنا ہے کہ کوئی بات نہیں, اس بار نہیں ہوا اگلے بار. اور اگر نہیں ہوتا ہے, بھگوان نہ کرے خدا نہ خواستہ نہیں ہوتا ہے, تب بھی کوئی بات نہیں. لائف از وے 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 مور دین دس ون پرٹیکولر ایگزام. انڈیا کے زیر انتظام کشمیر میں پولیس کے 2 خاص ایلیٹ یونٹس مارخور اور سنو لیپرڈ کو پونچھ, راجوڑی, ادھم پور, کشتواڑ اور کٹھوعہ میں تعینات کیا گیا ہے. یہ قدیم کشمیر کی بدلتی سیکیورٹی صورتحال کے پس منظر میں اٹھایا گیا ایک قدم ہے. یہ نئی فورسز کیا ہیں اور جموں کے پہاڑی علاقوں اور جنگلات میں یہ کیسے کام کریں گی, جانیے ریاض مسرور کی اس رپورٹ میں. انڈیا کے زیر انتظام کشمیر میں فوج, نیم فوجی ادارے اور مقامی پولیس گزشتہ 35 برس سے مسلح شدت پسندی کے خلاف سرگرم ہیں. لیکن یہ پہلا موقع ہے کہ حالیہ تشکیل دیے گئے پولیس کے 2 خصوصی کمانڈو دستوں کو آپریشنل نام دیے گئے ہیں. جی ہاں, مارخور اور سنو لیپرڈ نامی یہ ایلیٹ یونٹس جموں کے پونچھ, رجوری, کشتواڑ اور ڈوڈا اضلاع میں تعینات کیے گئے ہیں. یہ قدم کشمیر کی بدلتی سیکیورٹی صورتحال کے پس منظر میں اٹھایا جا رہا ہے, اور وہ صورتحال یہ ہے کہ جموں اور کشمیر کے شہری علاقوں میں تو نسبتاً امن قائم ہے, لیکن جنگلاتی اور پہاڑی علاقوں میں تشدد کی نئی لہر پھیل گئی ہے. 2019 میں آرٹیکل 370 کی منسوخی کے فوراً بعد چند ہفتوں تک تناؤ کی صورتحال تو رہی, لیکن بعد میں مجموعی طور پر حالات پرسکون رہے. وادی میں ہڑتال, پتھراؤ, کرفیو یا مسلح جھڑپوں کی باتیں گویا اب ماضی کا حصہ بن گئی ہیں. لیکن دوسری طرف جموں کے پہاڑی اور جنگلاتی علاقوں میں سیکیورٹی فورسز کو ایک نئے چیلنج کا سامنا ہے. سرکاری اعداد و شمار کے مطابق گزشتہ کئی برس کے دوران جموں کے ان سینسٹیو ایریاز میں کم از کم 50 سیکیورٹی اہلکار ہلاک ہو گئے ہیں, حالانکہ کئی عسکریت پسندوں کو بھی آپریشنز میں ہلاک کیا گیا. پولیس کے سابق سربراہ شیش پال وید کا کہنا ہے کہ گزشتہ برسوں کے دوران اکثر اوقات ایسا ہوتا تھا کہ مسلح عسکریت پسند محاصرہ توڑ کر فرار ہو جاتے تھے اور فوج کو بھی جانی نقصان اٹھانا پڑتا تھا. اسی پس منظر میں ایک نئی اسٹریٹجی کے تحت مارخور اور سنو لیپرڈ یونٹس کو جموں کے جنگلاتی اور پہاڑی علاقوں میں تعینات کیا گیا ہے. مارخور اور سنو لیپرڈ یونٹس کی خاص بات یہ ہے کہ ان میں اکثریت ایسے نوجوانوں کی ہے جو نہ صرف مقامی زبان جانتے ہیں بلکہ پہاڑی دروں اور جنگلاتی راستوں سے بھی بخوبی واقف ہیں. ان یونٹس کو انڈیا کی ایلیٹ کاؤنٹر انسرجنسی فورس گرے ہاؤنڈز کی نگرانی میں آندھرا پردیش میں ٹرین کیا گیا ہے اور انہیں جدید آلات اور گیجٹ سے بھی لیس کیا گیا ہے.
फौज, पुलिस और नीम फौजी इदारों के सीनियर अफसरों का कहना है कि जम्मू के सेंसिटिव एरियाज में मारखोर और स्नो लेपर्ड की तैनाती के बाद कई ऑपरेशंस में फोर्सेस को कामयाबी मिली है। लेकिन सिक्योरिटी अमूर के माहिरीन और साबिक पुलिस ऑफिसर्स का कहना है कि इन इलाकों में नई सिक्योरिटी सूरत हाल का सामना करने के लिए एक तरफ अगर नई फोर्सेस को तैनात किया जा रहा है तो दूसरी तरफ लोगों की हिमायत हासिल करना भी निहायत ज़रूरी है, क्योंकि आलात कितने ही जदीद हों और फोर्सेस कितनी ही इलीट हों, लोगों की हिमायत के बगैर कोई भी ऑपरेशन कामयाब नहीं होता। रियाज मसरूर की इस रिपोर्ट के साथ ही आज का सैरबीन अपने इख्तिताम को पहुंचा। मुझे और मेरी पूरी टीम को कल तक के लिए इजाजत दीजिए, लेकिन इजाजत लेने से पहले अब तक की खास खबरें। अक़वाम मुत्तहिदा के इंसानी हकूक़ के कमिश्नर वोल्कर तुर्क ने जनूबी ईरान में मीनाब में लड़कियों के स्कूल पर होने वाले हमले की जल्द से जल्द तहकीकात का मुतालबा किया है। ईरानी हुक्काम के मुताबिक मीनाब में स्कूल पर हमले में 168 अफराद हलाक हुए थे, जिनमें ज़्यादातर बच्चे थे। अमरीकी मीडिया के मुताबिक अमरीकी फौजी तफ्तीशकारों का ख्याल है कि मुमकिन तौर पर अमरीकी फोर्सेज स्कूल को गैर इरादी तौर पर निशाना बनाने की जिम्मेदार हैं, ताहम वो किसी हतमी नतीजे पर नहीं पहुंचे हैं। ईरान के पासदारान इनकलाब ने दावा किया है कि उन्होंने आज सुबह 3 जहाज़ों को वापस कर दिया है जो आबनाए हुर्मुज़ से गुजरने की कोशिश कर रहे थे। पासदारान इनकलाब की जानिब से जारी बयान में कहा गया है कि मुख्तलिफ ममालिक से ताल्लुक़ रखने वाले 3 कंटेनर बहरी जहाज़ों ने राहदारी की तरफ बढ़ने की कोशिश की थी। उन्हें पासदारान इनकलाब की बहरिया की जानिब से इंतबाह के बाद वापस भेज दिया गया है। बयान में मजीद कहा गया है कि आबनाए हुर्मुज़ बंद है और इससे गुजरने की किसी भी कोशिश का सख्ती से जवाब दिया जाएगा। सऊदी अरब की वजारत दिफा का कहना है कि जुमे के रोज सऊदी दारुल-हुकूमत रियाज की जानिब 6 बैलिस्टिक मिसाइल दागे गए थे। वजारत दिफा की जानिब से जारी बयान में कहा गया है कि 2 बैलिस्टिक मिसाइलों को मार गिराया गया है, जबकि 4 दीगर खलीज अरब और गैर आबाद इलाकों में गिरे हैं। दूसरी जानिब कुवैत का कहना है कि जुमे के रोज उसकी बंदरगाहों को निशाना बनाया गया है। चंद घंटे कबल कुवैत ने कहा था कि शवाइख में उसकी मरकजी तिजारती बंदरगाह पर हमला किया गया, जिसके बाद पोर्ट पर इमरजेंसी नाफिज कर दी गई थी। अब कुवैत की वजारत पब्लिक वर्क्स ने एक बयान में कहा है कि उसकी मुबारक उल कबीर बंदरगाह को दुश्मन ड्रोन्स और क्रूज मिसाइलों ने दोहरे हमले का निशाना बनाया है। बयान में कहा गया है कि हमले के नतीजे में कोई जानी नुकसान तो नहीं हुआ, लेकिन बंदरगाह को नुकसान पहुंचा है। अमरीकी वजीर खारजा मार्को रूबियो आज G7 ममालिक के इजलास में शिरकत के लिए फ्रांस में मौजूद हैं, जहां ईरान जंग पर बातचीत मुतवक्को है। यह इजलास अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की जानिब से नेटो पर बार बार तनकीद के बाद हो रहा है। सदर ट्रंप ने नेटो ममालिक बाशमूल G7 के रुकन ममालिक बरतानिया, फ्रांस, जर्मनी और इटली को ईरान तनाज़े पर अमरीका का साथ न देने और आबनाए हुर्मुज़ को महफूज बनाने के लिए बहरी जहाज न भेजने पर तनकीद का निशाना बनाया था। बैनुल अक़वामी खबर रसा इदारे AFP के मुताबिक जुमेरात की रात अमरीका से रवानगी से कबल रूबियो ने कहा था कि आबनाए हुर्मुज़ को दोबारा खोलने के लिए जोर देना तमाम G7 ममालिक के मुफाद में है।